मुझे आवारा कर दी का क्या रोकी दो अरे कोई आए जगह मुझे मुझे पर चाहे दे मुझे आवारा कर देते क्या अर्जी है बाबू सा अरे इनके जाओ तो मुझा क्या लाए जाओ तो मुझा क्या लाए तुझे कौन मुझे जिंदगी बता कर्ज आए मायो कर्ज फर्ज समझे बुरो का चाहे तुझे कातिल के गोलर लाए मुझे धरती दरा तड़ार सादार के बाहर रुपए हो तब हमारी पर तुझे बलात् का तो सोचा भा तुझे बलात् का तो सिकंदर मातों के कानून सां खेडण जी इजाजत कॾहिं न ॾींदुस इहो यादि रखे छॾजांइ अॼु सिकंदर नथो बीह सघे बाबा छो त भाउ जी लाश ॾिसी बीह रहण वारनि खे ही दुनिया बुज़दिल चवंदी आहे कंहिं वॾे इंसानी खे मोह ॾियणु रब जी रज़ा ते राज़ी रहणु बहादुरनि जो कमु हूंदो आहे सिकंदर अॼु सिकंदर खे का बि नसीहत न कजाए बाबा अॼु सिकंदर पंहिंजे भाउ जे इंतकाम में अंधो बि आहे त ॿोड़ो बि आहे शाहिद तुंहिंजो भाउ एसएसपी शहबाज खान जो पुट न हो शाहिद जिगर हो मुझो एसएसपी शहबाज खान जो वजूद हो सलाखत हो ये शाहिद तुझे नी कानून मुझी जेल जो सदरो टोड़ियो आहे बाबा पर मां पंहिंजे भाउ जे इंतकाम ख़ातिर दुनिया जी हर ताक़त सां टकराइण जी हिम्मत रखां थो ॻाल्हि ॿुध सिकंदर मां तोखे कानून सां टक्कर खाइण जी कॾहिं इजाज़त न ॾींदुसि पंहिंजी इज़त तां लही वञ ज़िंदा वेलादा आहिनि जंहिंजे जिस्म में जोश न आयो थो सिकंदर कारो नाग बणिजी शायद जे कातिल खे हमेशा लाइ ख़त्म करे छॾींदो सिकंदर या खुदा कहिड़नि गुनाहनि जी सज़ा ॾेई छॾी थो मूंखे मूं त पंहिंजी ज़िंदगीअ में कंहिंजी दिलि न दुखाई इवन मां पंहिंजी सर्विस जे दौरान इन हराम जे पैसनि खां पासे रहियो पर मूंखे फ़ख्रु आहे मूंखे त मुंहिंजो ई शाहिद पुट शहीद आहे ऐं शहीद हमेशा जिंदा हूंदा आहिनि अॼु बि हुसैन जिंदा आहे यज़ीद मुर्दाबाद शाह अस्त हुसैन बादशाह अस्त हुसैन दीन अस्त हुसैन दीने पनाह अस्त हुसैन सरदार नदाद दर दस्ते यज़ीद हक्का के बिना ला इलाहा अस्त हुसैन